"ए जेदेआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। माड़े चौंके च पिछली बारी असें मद्धरा बनाया हा, ते जेह्ड़ी नमीं डिश अज्ज अ'ऊं तुं'दे आस्तै लेइयै आई आं, ओह्दे बगैर ते कोई बी ब्याह् कारज जेह्ड़े न, ओह् ते संपन्न होई गै निं सकदे हैन। हून अ'ऊं तुसेंगी दस्सी ओड़ां, माड़ी अज्जा दी डिश जेह्ड़ी ऐ, ओह्दा नांऽ ऐ घ्यूर।" ते घ्यूर बनाने आस्तै असें सारें कोला पैह्लें लेआ इक कौली मैदा ते इक चुंडी लूनै दी। ते भांडा खु'ल्ले मूंह् आह्ला गै लैना, जेह्दे च असें घोल बनाना ऐ। पानी थोह्ड़ा-थोह्ड़ा पांदे जाना एह्दे च ते घोलदे जाना। पानी थोह्ड़ा-थोह्ड़ा गै पाना, मता निं पाना ऐ, की जे घोल जेल्लै पतला होई जा ते फिर घ्यूर निं शैल बनदे हैन। इस करियै थोह्ड़ा-थोह्ड़ा पानी बिच पांदे जाना ते इसी घोलदे जाना। इसी हत्थें कन्नै गै शैल करियै घोलना ऐ कि बिच कोई गुठली निं रेही जा। घोली-घोलियै इसी एह् इ'यां इकदम इ'यां मलैम करी ओड़ना इसी। घ्यूर केईं लोक कड़ाही च बनांदे, केईं पैन च बनांदे, पर कड़ाही ते पैन च बनाने आस्तै ना घ्यो जैदा लगदा ऐ। ते अज्ज अस बना दे आं तवे पर घ्यूर। तवे पर घ्यो घट्ट लगदा। 2 चिमचे घ्यो पाओ ते घ्यूर बनाई लैओ। जे थोह्ड़ा घटी जंदा ते थोह्ड़ा होर पाई लैओ घ्यो, ते फिर घ्यूर बनाई लैओ। पंज-छे घ्यूर बनाने होन ते केह् करना इन्ना घ्यो पाइयै? ते एह् असें लोहे तवे उप्पर पाया घ्यो, देसी घ्यो। ते एह् इ'यां तार होनी चाहिदी घ्यूरें दी, एह् इ'यां तार बननी चाहिदी। लै, हून अस घ्यूर लगे आं बनान। एह् बस एह् इ'यां पांदे जाना इ'नेंगी, थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै उंगलियें कन्नै। एह् जाला जेहा बनांदे जाना, घ्यूरें दा जाला जेहा बनदा जंदा। जि'यां हत्थ कंबा दे होंदे नी, इ'यां करियै उंगलियें कन्नै इ'यां थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै ते बनांदे जाना। बिच्च जित्थूं खाल्ली लब्भै, उत्थूं बी भरदे जाना उसी। तवे उप्पर थोह्ड़े जेह् घ्योआ च बी घ्यूर बनी जंदा ऐ, ते तां करियै अस इसी थोह्ड़ा जेहा पुट्ठा करियै बी थोह्ड़ा जेहा सेका लोआई लैगे। नेईं तां कड़ाही च ते पैन च बनाना होऐ खु'ल्ले घ्योआ च, ते फिर ते इक्कै बारी गै घ्यूर पाओ ते इक्कै बारी गै कड्ढी लैओ, फिर दूई बक्खिया सेकने दी लोड़ गै निं पौंदी ऐ। घ्यूर साढ़े लोकें, डोगरें दे जदूं पचेकी औंदी ऐ, औंदी लाड़ी घ्यूर खलांदे, जोआई आवै जेल्लै पैह्ली बारी, उसी घ्यूर खलांदे। घ्यूरें दा ते डोगरें च बड़ा गै रवाज ऐ ना। एह् हून असें दिक्खेआ, एह् थोह्ड़ा जेल्लै एह्दा रंग बदलोई गेआ, ते एह् थोह्ड़ा जेहा इसी पुट्ठी बक्खै बी सेका लोआई लैना। थोह्ड़ा जेहा ल्हाया ते बस। एह् दिक्खो, रंग दिक्खो एह्दा कनेहा शैल निकले दा, सनैह्री रंग निकले दा। ना मता चिट्टा होना चाहिदा, ना मता होना चाहिदा इ'यां गूढ़ा रंग, इ'यां शैल, इ'यां फिक्का फिक्का, इ'यां सनैह्री रंग होना चाहिदा घ्यूरें दा। पुल्ला पुल्ला घ्यूर होना चाहिदा। एह् दिक्खो कनेहा शैल घ्यूर बनेआ, पुल्ला पुल्ला ते क्रंची, कुरकुरा जिसी आखदे ना, सॉफ्ट एंड क्रंची, एह् घ्यूर बनना चाहिदा। इक होर घ्यूर बनाने हून अस। बस इ'यां गै जि'यां पैह्ला बनाया, घ्यो ते होर पाया गै निं बिच, उस्सै घ्यो च दूआ घ्यूर बी बनी गेआ। जेल्लै घ्यो घटी गेआ ते चिमचा हारा होर पाई लेआ। ते घ्यूर बनांदे जाओ। एह् जिन्ना आटा असें इक कौली मैदा घोले दा ना, एह्दे च पंज-छे घ्यूर बनी जंदे न। घ्यूर आटे दे बी बनी जंदे न। आटा कपड़ छान करी लैओ, पैह्लें जनानियां आटे दे घ्यूर बनांदियां हियां ग्राएं च, कपड़ छान करियै। ते जेह्ड़ा अजकल्ल चक्की आह्ला आटा आंदा बजार, ओह् बी शैल होंदा मलैम, ओह्दे बी घ्यूर बनी जंदे न बनाने होन ते। घ्यूरें गी खंड जां शक्कर होऐ ते ओह्दे कन्नै खंदे न। ते देहीं एह्दा मेल ऐ घ्यूरें दा। ते अपनी अपनी पसंद होंदी, केईं खंडू कन्नै पसंद करदे, केईं शक्कर कन्नै पसंद करदे। एह् इसी हून पुट्ठा करी लेआ ते एह् साढ़े घ्यूर बनी गे, दो घ्यूर बनी गे साढ़े। इ'यां गै बस होर बनाई लैने। कोई बड़ा औखा कम्म निं ऐ घ्यूर बनाना, बड़ा सखल्ला ऐ। एह् बनी गेआ घ्यूर। एह् दिक्खो, एह् ऐ साढ़ा घ्यूर। हून असें एह्दे उप्पर शक्कर पानी ऐ, इ'यां उप्पर भरूरनी ऐ थोह्ड़ी थोह्ड़ी करियै। शक्कर पाई दी होऐ ते शैल सैट्ट होई जंदी। ते खंड पाओ ना, ते ओह् जेल्लै घ्यूर तोड़न लगो ना ग्राह्, ते ओह् उप्परा खिल्लरी जंदी। शक्कर चमकी रौंह्दी बड़ी शैल कन्नै। तां करियै में शक्कर पाई ऐ। होर शक्करा दा सोआद बी बड़ा होंदा एह्दे उप्पर, घ्यूरें उप्पर। ते देहियें कन्नै इं'दा मेल ऐ। ते लैओ फ्ही, हून घ्यूर बनी गे साढ़े। ते दस्सो फ्ही कनेह् बने न साढ़े घ्यूर।